हेलो गाइस, तो देखी आज हम बनावा तनी राजमा और चावल। देखी एकरा के बनावे से पहले रात भर पानी में भिगो लेवे के बा। और ओकरा बाद सुबह उठ के धो के अच्छे तरीका से आ 4 सीटी कुकर में लगा देवे के बा। 2 ठो आलू डाल दे के बा। ओकरा बाद तो देखी सब है जात रही राजमा का बैठावे तब तक तो एमे आलू कटनी बीचे बीचे के जल्दी से हो जाई। तो एमे मिलगुल सड़ल आलू तो एकरा के काट के साइड कर जाला कह देतनी, ठीक बा। ऐसे ना तो सड़नाइन लागे लगी तो खराब हो जाई। तो देखिए सभी हमारा 4 गो सीटी दे दिले बाटे। तो एकरा के देख लेवे के बा कि हो गई बा कि यहाँ हाथ से दबा के। तो देखिए एकरा के हाथ से दबा के चेक कर लेतानी भइल बा कि ना। तो ये हमार हो गई बा तैयार। तब तक एने हम मसाला भी रेडी कर ले बनी। और ये हम मसाला और यह प्याज के पेस्ट, ये अदरक लहसुन के पेस्ट और यह टमाटर आई हर ये हरा मिर्च और तेजपत्ता। तब तक तो सब हो गल बा रेडी। तो हेने कढ़ाई गरम होके के बैठा देले बानी। और गरम हो जाता कढ़ाई तो तेल डालम। तो देखी कढ़ाई हो गल बा गरम। तो हम तेल अपन अंदाज अनुसार डाल लेनी। तो ओकरा बाद ई जाताटे जीरा और हो गई तेज पत्ता। ये हो गई हरा मिर्च। ध्यान से देखी जा कैसे कैसे बनता। और वीडियो के लाइक कमेंट शेयर जरूर करिएगा। तो ये हो गई हमार प्याज के पेस्ट। ओकरा बाद ओकरा के चला लेवे के बा बढ़िया से। और ये हो गई टमाटर के पेस्ट। बढ़िया से देख लिया और बढ़िया से एकरा के भूंजे के बा। आदि और लहसुन के पेस्ट। एकरा के बढ़िया से अच्छा से एक में मिला के भूंज लेवे के बा। तो देखिए ये जाता हमारा मसाला। फिर ओकर बाद बढ़िया से भूंजत रहे। तो देखिए हो गई मसाला भूंजा के रेडी। तो यही में डाल दिया जाता है राजमा के पानी सहित से। और अच्छा से एकरा के चला लेवल जाता है। और राजमा के डाल के एमे खौले खातिर टूक देवल जाता है। तो देखी हो गल बा राजमा रेडी। तो एकरा के बंद कर दिवल जाता। और हेने चावल बैठल बाटे। तो चावल के साथ राजमा चली। तो देखी टेस्टी लागता देखी में। तो बनाई जरूर लोग और चेक करी जाके कैसा लागता।